व्यंग कविता रउरा सब उनका सामने और सुनावत नहीं। जब भाई नेता लोग जीतेला तो लोग के नागरिक अभिनंदन होला, आ मंत्री भैला पर तो अभिनंदन के कोनो आरे छोर ना होखे, और छोर ना होला। जगह जगह अभिनंदन भैला पर बड़ी खर्चा लगेला, बड़ी समय लगेला। कभी भैला के नाते सोचनी हम कि हम सब लोग के अभिनंदन एके बेर कह दी। एक खातिर एगो हम अभिनंदन लिखनी, समहर अभिनंदन। समहर अभिनंदन में करीब करीब कोशिश हम कैले बनी कि जितना लोग जीतल बा सब लोग के शामिल कर दी, सब लोग के समेट ली। कोशिश तो हमारी है बा, देखब अगर केहू छूटल होखे तो हमरा के क्षमा कर दी। कविता के मथेला बा समहर अभिनंदन। कविता सुनल जाए कि ले हाथ फूल अक्षत चंदन, ले हाथ फूल अक्षत चंदन, सादर बा समहर अभिनंदन। ले हाथ फूल अक्षत चंदन, सादर बा समहर अभिनंदन। पीएम के बा पहिला प्रणाम, पीएम के बा पहिला प्रणाम। एमपी सबके समहर सलाम, असष्टांग समूचा सीएम के एमएलए जे बाटे तमाम। ए जी हम पीएम कहते तरुआ लोग प्राइम मिनिस्टर पूछा नहीं का ना ना, ऐसा बात नहीं के। पीएम माने पीएम, पी जाए जे एम उह पीएम, एम के जे पी जाला उह एमपी, जकरा देख रेख में पियला उह सीएम, जितना लोग में हिस्सा लेला उह एमएलए। अब सुनल जाए कि हमरा उच्चारण पर तनी ध्यान दिया जाए कि पीएम के बा पहिला प्रणाम, एमपी सबके समहर सलाम, असष्टांग समूचा सीएम के एमएलए जे बाटे तमाम। टोपी वाला, टोपी वाला टाई वाला, टोपी वाला टाई वाला, भाजपा कांग्रेस आई वाला, मकपा भकपा या जद वाला, झारखंडी बसपा बद वाला, तेलुगु देशम भारत देशम, सब छोटका बड़का कद वाला, सपा सजपा या डीएम के, अन्ना डीएम के पद वाला, फॉरवर्ड ब्लॉक नेकअप वाला और गप वाला मेकअप वाला, आईपीएफ एसएफ मुस्लिम लीग नियत जेकर ऊंचा खाला, छूटल छाटल बेदल वाला, एने ओने दलदल वाला, जतना बा गर्दन मोट मोट, सबके गर्दन संभर माला। कि टोपी वाला टाई वाला ध्यान दिया जाए का जना केहू छूटल होके तरुआ सब तनी हमरा के बताए तो अगला बारे में वो हम जोड़े ओकरो के छोड़े हम ना। तो अगर छूटल होके तरुआ सब के सुझाव के हम निहोरा करब कि टोपी वाला टाई वाला, भाजपा कांग्रेस आई वाला, मकपा भकपा या जद वाला, झारखंडी बसपा बद वाला, तेलुगु देशम भारत देशम, सब छोटका बड़का कद वाला, सपा सजपा या डीएम के अन्ना डीएम के पद वाला, फॉरवर्ड ब्लॉक नेकअप वाला वॉकअप वाला मेकअप वाला, आईपीएफ एसएफ मुस्लिम लीग नियत जेकर ऊंचा खाला, छूटल छाटल बेदल वाला, एने ओने दलदल वाला, जतना बा गर्दन मोट मोट, सबके गर्दन समहर माला। कि रउआ सबनी है देवदूत, रउआ सबनी है देवदूत, रउआ सबनी सब सृजनहार, रउआ सबनी सृष्टि सृष्टा, रउआ सबनी है जगाधार, रउआ सबनी पालक पोषक, रउआ सबनी पालक पोषक, रउआ सबनी अग जग शोषक, रउआ सबनी विद्वान है, रउआ सबनी विद्वान है, धनवान है, गुणवान है कृष्ण राम चैतन्य प्रभु ये भारत के भगवान है, दाता देवता सबसे ऊपर सबका से श्रेष्ठ महान है। अरे इतिहासकार जहाँ यहाँ लोग इनके बोला दिया जाए, जौना विषय में बोले खातिर बोला दिया जाए, जौना भाषा में बोले खातिर बोला दिया जाए, यहाँ सब जाई ले, हर विषय पर बोली ले, हर भाषा में बोली ले, हर मंच पर बोली ले। ऐसे एगो देखल जाए व्यंग के कुछ पंक्ति देखल जाए कि इतिहासकार साहित्यकार कवि लेखक रउआ कलाकार, हर शोध विषय के हे साधक पहुँचल रउआ सब पत्रकार, उर्दू फारसी विज्ञान ज्ञान संगीत कला मर्मज्ञ हैं, पाली चाहे संस्कृत विषय रउआ सबनी सर्वज्ञ हैं, हर भाषा पर अधिकार अजब, हर भाषा पर अधिकार अजब, बाटे रौरी संसार गजब, रउआ सबनी औढर दानी ये धरती के देवता बानी, जरमूर मनस्वी के पूछो धाकर धूकर लोहा मानी, मूर मनस्वी के पूछो धाकर धूकर लोहा मानी। बकीर कथनी करनी में मेल लबा, कथनी करनी में मेल नबा, लइका के कोनो खेल नबा, जनता सेवा के व्रतधारी जेंगा चाही बाजी मारी,
कथनी करनी में मेल न बा, लइका के कोनो खेल न बा, जनता सेवा के व्रतधारी, जेंगा चाही बाजी मारी, रउए सबनी पर नाज इहाँ, रउए सबनी पर नाज इहाँ, टिकल बा सकल समाज इहाँ, चाही झगड़ा उलझा दीही, चाही झगड़ा उलझा दीही, चाही झगड़ा सुलझा दीही। अगिला पिछला छोटका बड़का आपस में सबके फोड़ दीही, अगिला पिछला छोटका बड़का आपस में सबके फोड़ दीही, जम जाए युद्ध जबे आपस में भगवान भरोसे छोड़ दी। अगिला पिछला छोटका बड़का आपस में सबके फोड़ दीही, जम जाए युद्ध जबे आपस में भगवान भरोसे छोड़ दीही। जे न्याय सामाजिक के नारा, जे न्याय सामाजिक के नारा, बीएफ के रउआ छांट दीही, सद्भाव स्नेह के तर्पण दे, आदमी आदमी के बांट दी। आयात कबो निर्यात कबो, आयात कबो निर्यात कबो, आर्थिक नीति पर बात कबो, विदेशी पूंज निवेश पर शुरू कर दी उत्पाद कबो। आयात कबो निर्यात कबो, आर्थिक नीति पर बात कबो, विदेशी पूंज निवेश पर शुरू कर दी उत्पाद कबो। बोफर्स तोप वाला सौदा के तोपी कबो उघार करी, हर्षद मेहता त्यागी के जैसे चाही उद्धार करी। दी महल अटारी निर्धन के अपने कुटिया में वास करी, हे जनसेवक हे संत प्रवर पखवारा कबो उपास करी। वेतन भत्ता टीए एगो पैसा ली लेना, वेतन भत्ता टीए एगो पैसा ली लेना ही, प्रभाव अजब जन सेवा के पत्ता एगो ही लेना ही। अमला फैला अतना चेला, बुलेट से वोट छपा जाला, के हारी के जीती, बैठल सब बात न पा जाला। अरे आफत में जब जनता होले तब घैलन लोर बहाइले, धरती पर कैसे पांव धरी रउआ विमान से धाइले। हराजनीत उघटा पैंची, केहू से कोनो द्रोह न बा। हराजनीत उघटा पैंची, केहू से कोनो द्रोह न बा, अपवाद मात्र कुर्सी बाटे और कुछबू से मोह न बा। हराजनीत उघटा पैंची, केहू से कोनो द्रोह न बा, अपवाद मात्र कुर्सी बाटे और कुछबू से मोह न बा। चोरी डाका किडनैप चले, चेला चमचन के छूट दही, अब बुरबक गंवार जे जनता बाहो रहा वैसन भुरभूट दही। हो सभा मंच कौनो कतही पदरज के पापावन होला, हो सभा मंच कौनो कतही पदरज के पापावन होला, अमृतमय वाणी के बरसे सूखले असारे सावन होला। भगवान करस एह धरती पर रउए सबनी के बाहर रहो, भगवान करस एह धरती पर रउए सबनी के बाहर रहो, धन वंश बढ़ो रउए सबके चक चक चमकत परिवार रहो। भगवान करस एह धरती पर रउए सबनी के बाहर रहो, धन वंश बढ़ो रउए सबके चक चक चमकत परिवार रहो। अचल अटल कुर्सी रहे कबो न व्यापै क्लेश, रउआ सब आगे रही पीछे पीछे देश, रउआ सब आगे रही पीछे पीछे देश, रउआ सब आगे रही पीछे पीछे देश।